अगर आप भी चाहतनी कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूली। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया। गावे गावे टोला गली होखेला पूजैया, गावे गावे टोला गली होखेला पूजैया, होखेला पूजैया। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया। प्रेजेंटेड बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। सरस्वती मैया रूपवा तो चम चम चमके, चमकेला माथे पटिका, देखी के मोहनी मूरतिया सूरज भी लागेला फीका, सूरज भी लागेला फीका। रूपवा तो चम चम चमके, चमकेला माथे पटिका, देखी के मोहनी मूरतिया सूरज भी लागेला फीका, सूरज भी लागेला फीका। सहजल बदुआरा या सजल अंगनैया, सहजल बदुआरा या सजल अंगनैया। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया। गावे गावे टोला गली होखेला पूजैया, गावे गावे टोला गली होखेला पूजैया, होखेला पूजैया। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार। प्रेम से बोलो सरस्वती मैया की जय। सरस्वती प्रेजेंटेड मैया, बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। मैया के महिमा बसुना जग में हो बहुते भारी, हमके कृपा से पढ़े राजा हो चाहे भिखारी, राजा हो चाहे भिखारी। मैया के महिमा बसुना जग में हो बहुते भारी, हमके कृपा से पढ़े राजा हो चाहे भिखारी, राजा हो चाहे भिखारी। संदीप अनिल चंदन भैया, चंदन भैया। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया। गावे गावे टोला गली होखेला पूजैया, गावे गावे टोला गली होखेला पूजैया, पूजैया। हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार सरस्वती मैया, हंस को सवार